उगाड़ा मेर लटन ते छेर बिना पग छाल काई। पैर उगाड़ा मेर लटन ते छेर बिना पग छाल काई। वाह गरीबी पोब वडी थे बेपरवाह जन बालक आई। हथ बखाली मुठ बखाली पुठ बनाए ठुठ ठलाम। हथ बखाली मुठ बखाली पुठ बनाए ठुठ ठलाम। पोब बुझाए त मांझी आयो शेर दिरन जा मालिक आयो। चतून रोहलाई ज़ात मेघवार, पूरो नालो चतून रोहलाई, तखुलुस रोहलाई। रोहलाई ॻोठ रोहल जे करे तखुलुस मूं रखियो हुयो। 1988 खां शाइरी कई। 1990 में पहिरीं दफ़ो रेडियो पाकिस्तान हैदराबाद ते ॿारनि जी ॿारी प्रोग्राम में पंहिंजी शाइरी पेश कई। 1993 में पहिरीं मिसरी डी प्लाई नाज़ प्रोडक्शन में मुंहिंजो गीत ॻायो। तंहिंखां पोइ 1997 में डबल ए मोहम्मद कासिम आका वटि मां मिसरी डी प्लाई जेको मुंहिंजो ॿियो गीत ॻायो। अहिड़े तरीक़े मुख़्तलिफ़ रेडियो पाकिस्तान हैदराबाद जे प्रोग्राम में मुंहिंजा गीत ॻाईंदो रहियो। आउं बि 1988 खां जीअं मूं शाइरी कई तीअं मुसलसल आउं जेको आहे सो आउं मुख़्तलिफ़ सिंध जे रिसालनि में लिखंदो रहियुसि, अख़बारनि में ऐं तमामु घणा मुंहिंजा इंटरव्यू बि छपिया हुआ। एतिरे क़दुरु जो 2006 में लद्दाराम अदबी कामेडी पन्नो आकल जे तरफ़ां मूंखे शाइरी में बेस्ट एवॉर्ड मिलियो। ऐं अहिड़ी तरह आउं हैदराबाद में जीअं त मूं इंटर कयो 1995 में, तंहिंखां पोइ हैदराबाद में रहियुसि एज़ ए प्राइवेट जॉब सदर में। उते सिंधी अदबी संगत जा जेके दोस्त आहे उन्हनि सां मुंहिंजी तमामु हेलो आहे घणी हूंदी हुई। त उन्हनि सां कचहरी कंदे कंदे मुख़्तलिफ़ जेके मुशाइरा उन्हनि में बि हिसो वरितो। रेडियो ते बि वेंदो हुउसि ऐं हिकु दफ़ो त हिकिड़े सुगंध प्रोग्राम में ज़ेब सिंधी सां गॾु में थर जो ख़ासि महिमान शाइर थी वेठो हुउसि, उनजो बि मूंखे अवॉर्ड मिलियो। उनखां अलावा पोइ शाइरी जो हिकु सिलसिलो हलंदो रहियो। ऐं 2005 खां पोइ मूं अखियुनि जो मशहूरु जेको इदारो आहे जेको अखियुनि जो मुफ़्त इलाजु करे थो पूरे पाकिस्तान में, LRBT, उनजी हिकिड़ी मिनी ब्रांच मिठी में बि आहे। उन में मूं अप्लाई करायो आहे। उते जेको आहे से हिकिड़ी माना फस्ट पोजीशन में कराची मां जेको ट्रेनिंग करे हुते आयुसि ऐं उन में जेको ई आउं कमु कंदो हुयुसि। गॾोगॾु 2006 खां आउं रेडियो पाकिस्तान मिठी में एज़ ए कंपेयर तौर बि कमु कयां पियो। ऐं ख़ासि तौर ते मुंहिंजो जेको रेडियो पाकिस्तान मिठी में जेको प्रोग्राम मशहूरु हुयो ढाटकी ॿोली में हुयो, ढाटी मुंहिंजा ढोल, उन में हिकिड़ो मुंहिंजो अलॻि सेगमेंट सिलसिलो हो जेको अञा ताईं मशहूरु आहे। ॿिजो सारो ख़ैरु आहे। उन हवाले सां जीअं आउं ई हिकिड़ो त LRBT में कमु कंदो पियो अचां, मुख़्तलिफ़ माना इहो असांजो हिकिड़ो फिलाही कमु आहे, कंदा पिया अचूं जेको। ऐं अलाह जी फज़ल सां जेको आहे 2016-17 में जेको आहे मूं LRBT में बि बेस्ट पर्सन एवॉर्ड खयो। ऐं इहो सिलसिलो जेको आहे से अखियुनि जी माना जेको भलाई जो कमु कयां पियो अञा ताईं जारी आहे। शाइरी सां लॻातो 1988 खां पोइ ऐं अञा ताईं हलंदो अचे पियो। शाइरी ढाटकी में बि कंदो आहियां, सिंधी में बि कंदो आहियां, मुख़्तलिफ़ स्टेज ते कंपेयरिंग बि कंदो आहियां, शादियुनि अहिड़नि फंक्शननि में बि हिसो वठंदो आहियां। अहिड़ी तरह जेको असांजी ज़िंदगी गुज़रे पई। ॾिसो, मूं पहिरीं शाइरी शुरू में कई तॾहिं ज़ाहिर जेको माण्हू अल्फ़ाबेट पढ़े थो त उनजूं त कमियूं पेशियूं हूंदियूं आहिनि, चुकूं बि थींदियूं आहिनि। त मूं पहिरीं जेका शाइरी कई हुई 1988 में कई हुई, जॾहिं असां मिडिप्लो हाई स्कूल में पढ़ंदा हुआसीं, हॉस्टल में रहंदा हुआसीं। हींअर जेको प्रिंसिपल डिग्री कॉलेज मिठी जो साईं आचार्य आबिद है, इहो उन वक़्तु में असांजो हाउस टीचर हूंदो हो। असीं जेके ख़ासि तौर ते ग़रीब ऐं जेके कुझु पढ़ण वारा दोस्त हुआसीं, असांखे तमामु घणो भाईंदो हो। त उनजो जॾहिं इहो प्रमोशन थियो लेक्चर में, तॾहिं पहिरीं मूं शाइरी लिखी त ॿिया सभु विया विसरी नथो विसरी आबिद, जेके तो कुर्बानियूं कयूं से आहिनि साबित। चाह मां चतूं चवे अहिड़ी आहे उल्फत, ऐसी हूंदी मोहबत जैसी जीअर आयूं जान में। अहिड़ी तरह शाइरी जो सिलसिलो पोइ माना आस्ते आस्ते वज़न बह जी ख़बर पई, इल्म उरूज़ जी ख़बर पई ऐं मुख़्तलिफ़ अख़बार रिसालनि में लिखंदो रहियुसि ऐं कुझु मुशाइरनि में वियुसि। ऐं 2009 में मुंहिंजो हिकिड़ो तमामु प्यारो दोस्त हो, हालांकि मुंहिंजी त माना एतिरी पोज़ीशन कोन्हे त किताबु छपाए सघां, पर मुंहिंजो हिकिड़ो दोस्त जेको हींअर त सहाफ़त सां वाबस्ता आहे, साहिल बालानी, जंहिं माना मुंहिंजो पंहिंजे जेब मां ख़र्च करे किताबु छपरायो, जंहिंजो नालो आहे भिटन मथे गुणकार, 120 पेजनि ते मुश्तमिल आहे। 2009 में मुंहिंजी शाइरी जो मजमूओ जेको आहे से किताबी सूरत में आंदो। मुंहिंजो दोस्त घाटो दोस्त आहे साहिल बालानी, जो हींअर सहाफ़त सां वाबस्ता आहे। त साहिल बालानी पंहिंजी जेब मां ख़र्च करे 2009 में मुंहिंजो किताबु छपियो, जंहिंजो नालो आहे भिटन मथे गुणकार। इहो मिठी में
मुख़्तलिफ़ किताब माना किताब घरनि ते मौजूदु आहे ऐं दोस्त पढ़नि बि था, ॾाढो उनखे लाइक बि कनि था ऐं अहिड़ी तरह सिलसिलो जेको आहे असांजा ताईं जारी आहे। साईं हिते असांजा तमामु अदब असांजो तमामु वसी आहे सिंध सूबे में, त जेके सिंध सकाफ़त खातो जेको आहे से उनखे तक़रीबन नज़रअंदाज़ करे थो, छाकाणि जेको वर्ल्ड टैलेंट जेके शाइर आहिनि, ख़ासि तौर ते तव्हां ॾिठो हूंदो जेके बि ग़रीब या पसमंदा इलाइक़े जा शाइर हूंदा आहिनि उहे उन्हनि जी शाइरी तमामु वज़नी शाइरी हूंदी आहे। त अहिड़ा जेके ग़रीब शाइर जेके आहिनि उहे माना नज़रअंदाज़ थियल आहिनि ऐं सकाफ़त खातो उन्हनि खे यादि नथो करे ऐं उन्हनि खे बि मुख़्तलिफ़ जेके मुशाइरनि में या अहिड़नि फंक्शन में घुरायो वञे, उन्हनि जूं शाइरियूं उन्हनि जा मुशाइरा कराया वञनि, उन्हनि खे एवार्ड ॾिना वञनि, त आउं सम्झां थो त माना इहो असांजे अदब जो हिकिड़ो वॾो माना मददगार साबित थींदो आहे, वॾो हिकिड़ो माना जेको आहे से असांजे लाइ अदब जो हिकिड़ो ज़रियो पैदा थींदो ऐं असीं ख़ुशि थींदासीं त माना बाक़ाइदा असांजी माना जेको अदब जी का वैल्यू बि आहे ऐं मञता बि आहे। आख़िर में जेको आहे आउं थोरो तव्हांखे हिकिड़ो त मामूली शेर जेको आहे हिकिड़ो ॿुधायां थो सिंधी जो। असां त चाहियो तमामु तोखे मगर ॾिना तो ज़ख़म ज़ख़म ते, असां त चाहियो तमामु तोखे मगर ॾिना तो ज़ख़म ज़ख़म ते, असां हयाती छॾे ॾिनी आहे अञा बि तुंहिंजे करम धरम ते। आख़िर में हिकिड़ो ढाटकी मुंहिंजी जेका शाइरी आहे उहा तक़रीबन मिज़ा में ज़्यादा शामिल है, इन जे करे आख़िर में हिकिड़ो ढाटकी। थड़री सुवारी छकड़ा होंदा, छकड़ो जेके खेकड़ो ये थर में रहंदा उन्हनि जी पस मंज़र आहे पुराणे ज़माने जो। थड़री सुवारी छकड़ा होंदा आन हलण में तकड़ा होंदा, सीटा में गच सोड़ होती बूसट में कुल बचड़ा होंदा, खंड अटो आन उनरा बोझा भांडे में पण लकड़ा होंदा, लकड़ा ते की बेसे मारू लकड़ा ते पण बकरा होंदा, बकरा भेड़ो बैठो कोई खराब हुएरा कपड़ा होंदा, आन खराब कपड़ा थिया जकेरा घरे भुगो तो झगड़ा।